सम्मानीय मुख्य विरोधी दल नेता आज जय ढोलकिया को बेईमान बोली कहीकि संबोधन करते अंचल जिते मीटिंग करते मोर नुआपड़ार एवं कमनार समस्त भाई भणी माने ए बेईमान संज्ञा कौन बेईमान क्या कह जाए आज जदि आम देखा ताहले आमे जानिछु विचारधारा और निर्विशेष पूर्वतन मुख्यमंत्री बा आज मुख्य विरोधी दल नेता से तांकर बहुत शालीनता कुआड़े रक्षा करती से एभली भाव में केवे मुहरु ये बेईमान शब्द बाहर नहीं ताहले ये नुआपड़ा उपनिर्वाचन परिप्रेक्षी से कमना अंचल को आसी से बेईमान शब्द आसला केमिति मते लगुच बोध हुए तांकर ये स्क्रिप्ट राइटर जी लिखि जी मुख्यमंत्री पूर्वतन मुख्यमंत्री आपणकर विरोधी दल नेता मुहर कुहैबा से तांकर जो भाषण रे लिखि देइथिले आ बुझेई देइथिले आउ टिके भल होता किंतु से बुझेई नाहांती जे बेईमान रो संज्ञा कौन जदि बेईमान रो संज्ञा आमे जदि जानिबा पई चाहिबा ताहेले प्रकृत रे किए बेईमान ताले मो आपण मान को केवल गोटे उदाहरण मो आपण मान को कहि देई पारे जते बळे विजयपुर रे बिजू जनता दल तरफ जते बळे जणे आपनकर विजयपुर रे जणे कांग्रेस रो नेता को आनिकरी बीजेडी रे प्रार्थी करिथिला कांग्रेस रे आनिकरी बीजेडी रे प्रार्थी करिथिला सेते बळे बिजू जनता दल बेईमानी करिथिला कि नहीं मोर भाई माने जवाब देवा दरकार एवं काकटपुर रे आमर पुरी जिलार काकटपुर रे जते बळे प्रार्थी को आमर जणे प्रार्थी को टिकेट दिया सरी थिला तांको मंत्री पद लोभ देखाई चोरी करिथिला किए ए कथा मध्य बिजू जनता दल उत्तर देवा दरकार एवं सेही भली भाबरे आउ पाखकु आउ टिके आसीबा ए अविभक्त कलाहांडी जिला ए अविभक्त कलाहांडी जिलार नरला और केसिंगा अंचल तत्कालीन कांग्रेस दल विरोधी दल नेता जी बसी जिते बड़े ये दल विजु जनता दल को नहीं गले बेईमान किए बेईमान गोटे पर गोटे ए राजनैतिक चक्रांत संपूर्ण भाव बेईमानी कम करिथिबा विजु जनता दल तांकर सभापति कहतु तांकर विरोधी दल नेता कहतु आज जो बेईमानी शब्द राजेंद्र ढोलकिया परिवार तांकर सुपुत्र जय ढोलकिया को से कहिबे बेईमानी एटा कौन विरोधी दल नेता मुहरे सभा पाए ये निश्चित भाव में कहवा पाए चाहे ये जो जय ढोलकिया परिवार को स्वर्गत राजेंद्र ढोलकिया परिवार को जबड़ी भाव में गोटे आंगुड़ी देखले जिते बड़े ए राजेंद्र परिवार को जिते बड़े गोटे आंगुड़ी देखे जिते बड़े कहले विजु जनता दल ए आंगुड़ी देखबार पछपटे आउ चारोटी आंगुड़ी ये कहा पटे निर्देश करुछि कहा पटे निर्देश करुछि ए कथा जानिबा दरकार जे बेईमानी प्रकृत रे किए आउ केते थर बेईमानी काम करिसंती तार हिसाब मध्य हम राज्य सभापति मनमोहन भाई अछंती आपण मान को गोटी गोटी करे ये नवीन बाबूंकर सबु बेईमानी कथा कहि देबे से विजय महापात्र ठु आरंभ करी नलिनी महांती को ठारू आरंभ करी कहा को छाड़ी नहांती बेईमान करी समस्त को धक्का मारी करी दल जन जन करी बाहर करी देले किए बेईमानी तार जवाब तंग देबा पई पड़िबो बंधुगण आपण मानकर विधायक केमिति हवा कथा ये कथा आपण माने चिंता करिवार आवश्यकता अछि के अंचल रो हवा कथा ये नुआपड़ा जिल्लार नुआपड़ा विधानसभा अंचल नुआपड़ा उपनिर्वाचन परिप्रेक्षी हेबा कथा ना अन्य अंचल हेबा कथा
ମୁଁ ଜାଣିଛି ଯେ ଯେତେବେଳେ ବେଳେ ବେଳେ ଗୋଟିଏ ବିଧାନସଭା ବାହାରୁ ମଧ୍ୟ ବିଧାୟକ ପ୍ରାର୍ଥୀ ଦେବା ପାଇଁ ପଡ଼ିଥାଏ ଏବଂ ଏ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦିତା ଏମିତି ନୂଆ କଥା ନୁହଁ ମଧ୍ୟ ଏଥିରେ ହୋଇଥାଏ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ମହିଳା ସଶକ୍ତିକରଣ ନାଁରେ ପ୍ରତି ଅଞ୍ଚଳକୁ ବିକାଶ କରିବା ପାଇଁ ମହିଳାମାନଙ୍କର ପାଇଁ ବାରମ୍ବାର ଚିତ୍କାର କରୁଥିବା ସେହି ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଯେତେବେଳେ ପ୍ରତି ଅଞ୍ଚଳର ନେତୃତ୍ୱରେ ବିକାଶ କରିବା କଥା କୁହେ, ଆଜି ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ନୂଆପଡ଼ାରେ ବିଜୁ ଜନତା ଦଳର ନେତୃତ୍ୱରେ ବିକାଶ ହେଇନାହିଁ କି? ଆଜି ବିଜୁ ଜନତା ଦଳର ନେତା ତିଆରି ହୋଇନାହାନ୍ତି କି? ଯେତେ ସବୁ ନେତା ଅଛନ୍ତି ଏତେ ଅଯୋଗ୍ୟ ଅଛନ୍ତି କି ଯେ ସେମାନଙ୍କୁ ଟିକେଟ ମିଳିବ ନାହିଁ? ତାହେଲେ ଟିକେଟ ମିଳିଲା କାହାକୁ? ନା ଜଣେ ଟିକେଟ ଦେବା ପାଇଁ ସିଲେକ୍ସନ କମିଟିରେ ଥିବା ଜଣେ ସଦସ୍ୟ ଯିଏ ଟିକେଟ ଦେବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ଟିମ୍ ମାଧ୍ୟମରେ ଖୋଜୁଥିବା ପ୍ରାର୍ଥୀ କିଏ ହେବା ପାଇଁ ଖୋଜୁଥିବା ସମୟରେ ନିଜେ ଚଞ୍ଚକତା କରି ସଦସ୍ୟ ହେଇଯିବା। ଆଉ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଏ ନୂଆପଡ଼ାକୁ ଧକ୍କା ଦେଇଛନ୍ତି। ନୂଆପଡ଼ାରେ ବିଜୁ ଜନତା ଦଳର ଯୋଗ୍ୟ ପ୍ରାର୍ଥୀ ନାହାନ୍ତି ଯେ ଆମେ ପଡ଼ୋଶୀ ଜିଲ୍ଲା ବରଗଡ଼ରୁ ଆମେ ଅତାବିରାରୁ ଯାଇକରି ଆମେ କେବଳ ଗୋଟିଏ କଥା ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦିତା କରିବା ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥୀ ଖୋଜି ଖୋଜି ଯାହାର କୁଆଡ଼େ ମାମୁଁ ଘର ଥିବ ଏଇଠି ମାମୁଁ ଘର ଥିବ ତାକୁ ଆମେ ପ୍ରାର୍ଥୀ କରାଇବା, ଇଏ କେତେ ପ୍ରଯୁଜ୍ୟ? ଆଉ ତାକୁ ଏ ନୂଆପଡ଼ାବାସୀ ବିଚାର କରିବେ ଏବଂ ଏଠି ବିଧାୟକ ସେମାନେ ମଧ୍ୟ ବାଛିବେ। ଯଦି ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବାର ଶକ୍ତି ନୂଆପଡ଼ାବାସୀଙ୍କର ଅଛି ତାହେଲେ ସେମାନେ ବିଚାର କରିବେ, ମୋର ସେଥିରେ କହିବାର ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଜୟ ଢୋଲକିଆଙ୍କର ପରି ଜଣେ ସ୍ନେହୀ, ଜଣେ କଠିନ ପରିଶ୍ରମୀ ଏବଂ ସ୍ଥାନୀୟ ବ୍ୟକ୍ତି ନୂଆପଡ଼ା ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀର ଲୋକଙ୍କୁ ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ କରିବା ପାଇଁ ଇଏ ଜୟ ଢୋଲକିଆ ହେଉଛନ୍ତି ସବୁଠାରୁ ଜଣେ ଯୋଗ୍ୟତମ ବ୍ୟକ୍ତି। ଆଜି ଆପଣମାନଙ୍କର ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥୀ ହେଇକରି ଛିଡ଼ା ହେଇଛନ୍ତି, ଆଗକୁ ବି ସେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣମାନଙ୍କର ସାଙ୍ଗରେ ରହିବେ। ଆଜି ଘର ଘର ବୁଲୁଛନ୍ତି, ସମସ୍ତଙ୍କୁ ଭୋଟ ଭିକ୍ଷା ମାଗୁଛନ୍ତି। ବାପା ସ୍ୱର୍ଗତ ରାଜେନ୍ଦ୍ର ଢୋଲକିଆ ଥିଲେ ଏ ଅଞ୍ଚଳର ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରିୟ ବିଧାୟକ, 4 ଥର ବିଧାୟକ ହେବାର ସୌଭାଗ୍ୟ ପାଇଥିଲେ। ଆପଣମାନଙ୍କର ଅନେକ ଦାବି ଥିଲା, ଅନେକ କାମ କରିବା ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଥିଲେ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ସମୟ କ୍ରମେ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ସରକାରର ମଧ୍ୟ ଜଣେ ବରିଷ୍ଠ ମନ୍ତ୍ରୀ ହିସାବରେ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଥିଲେ। ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ ଏ ଅଞ୍ଚଳର ବିକାଶକୁ ଆଗକୁ ନେବା ପାଇଁ, ଏ ଅଞ୍ଚଳର ପ୍ରଗତି ଆଗକୁ ନେବା ପାଇଁ, ଏ ଅଞ୍ଚଳର ଗରିବ ଲୋକମାନଙ୍କର ସମସ୍ୟାର ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ଆପଣମାନେ ଜାଣିବା ଦରକାର ଯେ କିଭଳି ଭାବରେ ନିଜେ ରାଜେନ୍ଦ୍ର ଢୋଲକିଆ ବାବୁ ଅସହାୟ ରହୁଥିଲେ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ପାଖକୁ ଯିବା ପାଇଁ ଜଣେ କ୍ୟାବିନେଟ ମନ୍ତ୍ରୀ ହିସାବରେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ସୁଯୋଗ ମିଳୁନଥିଲା। ସମସ୍ୟାର ଉପସ୍ଥାପନ କରିବା ପାଇଁ କହିବା ପାଇଁ ସେ ତାଙ୍କୁ ଅନୁମତି ମିଳୁନଥିଲା। ସାଂସଦ ମାନେ, ବିଧାୟକ ମାନେ, ବିଜୁ ଜନତା ଦଳ ବରିଷ୍ଠ ନେତା ମାନେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ତତ୍କାଳୀନ ସମୟରେ ଯିବା ପାଇଁ ତ ବହୁତ ଦୂରର କଥା, କେହି ପହଞ୍ଚି ପାରୁନଥିଲେ। ଆଉ ଆଜି ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ସେଇ ପରିବାରର ଆଜି ତାଙ୍କର ସୁପୁତ୍ର ଜୟ ବାବୁ ଯଶସ୍ୱୀ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର